माँ हेलो ए छो हाँ पिताश्री अरे माँ तोरी कथा ही हमें भाबुथुनु रे माँ हेले पिताश्री अरे छो मुना तुम गोटे अनुमति मागियो पई आसीची अनुमति हाँ पुणी मते तू अनुमति मागबू हाँ पिता हाँ हेले की अनुमति शीघ्र कहि चालो छो कहबी ना पिता हां लो छो हेले पिता तमे मते कथा दियो तमे ना मना करिबो नै ना प्रिया पद्मावती स्वामी छोटा कौन कोची सुनी पारी छ त प्रिया हेलो छो हाँ पिता ओके बेबी मना करिबी लो छो सत कहछ पिता हालो हेले ओ कथा कहबू शीघ्र कहि चालो छो ताले कहछि पिता मुना सखी सहचर घेने से अरण्यको परिभ्रमण निमन्ते जेबी लाइलो माँ तू सेठी के जाई पारी छो हेले काहे कि पिता हेलो माँ आज खाली संज्ञा भंग न करे माँ तू सेठी के जाई पारी बोले छो ना पिता जेमी हेले भी जेबी प्रिया पद्मावती स्वामी झटा कोटा कहछि सुनी पारी छ त प्रिया सब शुणिछु स्वामी हेले गोटिए कथा शुणिलियो तमे जदि झियो को अनुमति लब ना ताहले मु तुम सहित कथा हेबिनी माँ हेलो छो हाँ पिता तू जाई पारी बोले छो नाई पिता नाई तू बुरा बोला को जाई पारी बोले छो नाई पिता नाई जेमी हेले भी जेबी ना नाले पिता मु तम सहित जमा कथा हेबिनी प्रिया पद्मावती झटा कोन कहछि सुनी पारी छ त प्रिया ताको जदि हमें फूल फल को जीवा को अनुमति न देबा ताले से हम सहित कथा हबो प्रिया प्रिया पद्मावती मो कथा टिक मानि जा प्रिया प्रिया पद्मावती लो तू सुना मो वचना मन दुख तू करला प्रिया पद्मावती लो तू सुना मो वचना मन दुख तू करला दिया दीप फूल बना दिया दीप फूल बना मेला ने दिया बहन
ସ୍ୱାମୀ ଝିଅ ମଞ୍ଜୁରୀକୁ ଯଦି ଆମେ ବିଦାୟ ନ ଦେବା ପ୍ରିୟା ତାହେଲେ ତାର ମନଟା ଦୁଃଖ ହେଇଯିବ ଯେ ପ୍ରିୟା। ତେଣୁ କରି ମୁଁ କହୁଛି ଆମ ଝିଅ ମଞ୍ଜୁରୀକୁ ବିଦାୟ ଦେଇଥିବା। ଠିକ ଅଛି ସ୍ୱାମୀ, ତମେ ଯଦି କହୁଛ ତାହେଲେ ଝିଅକୁ ଅନୁମତି ଦେବା ଯିବାକୁ। ଠିକ ଅଛି। ଆରେ ମୋ ମଞ୍ଜୁରୀ ହଁ ପିତାଶ୍ରୀ ତୁ ତୁ ଫୁଲ ବନକୁ ନିଶ୍ଚୟ ଅଛି ଫୁଲ ଝିଅ। ସତ କହୁଛ ବାପା ତୋ କଥାରେ ମୁଁ ରାଜି ଝିଅ। ସତରେ ଘରେ ମା। ମା ହଁ ମା। ହେଲେ ନା ମା ଅତି ଶୀଘ୍ର ଚାଲି ଆସିବୁ। ହଁ ମା ହଁ ତୁମ କଥାକୁ ଜମାରେ ବି ଏପଟ ସେପଟ କରିବିନି। ତୁମେ ଯେମିତି କହିଛ ସେମିତି ଯାଇକି ଚାଲି ଆସିବି ହେଲା। ଆରେ ମା ଶୀଘ୍ର ଯାଇକି ଶୀଘ୍ର ଚାଲି ଆସିବୁ ଲୋ ଝିଅ, ଡେରି କରିବୁନି। ହଁ ପିତାଶ୍ରୀ ହଁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ମୋର ପ୍ରଣାମ ହେଲା ପିତାଶ୍ରୀ। ଆରେ ଝିଅ ସ୍ୱାମୀ ଝିଅକୁ ମେଲାଣି ଦେଇଦେଲି ତମ ମନ ଦୁଃଖ କର ନା ପ୍ରିୟା। ହଁ ସ୍ୱାମୀ। ଆମ ଝିଅର କିଛି ବି ହବନି। ହଁ ସ୍ୱାମୀ। ଜାଣିଛ ପ୍ରିୟା ସ୍ୱାମୀ ଆମ ଝିଅ ପାଇଁ ହଁ ସେ କାଳିଆ ଠାକୁର ହଁ ସ୍ୱାମୀ। ସେ ପରା ଅଛନ୍ତି। ହେ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ଆମ ଝିଅ ମଞ୍ଜୁରୀ ତମକୁ ଲାଗିଲା ପ୍ରଭୁ, ଆମ ଝିଅ ମଞ୍ଜୁରୀ ତମକୁ ଲାଗିଲା।